जवान के ट्रेलर आ गइल बा आ गर्दा काट दिल बने शाहरुख खान। एगो डायलॉग बाटे ये फिल्म के कि मैं कौन हूँ पता नहीं, पुण्य हूँ या पाप खुद से पूछना, क्योंकि मैं हूँ आप। आई फिल्म भाई एकर जो ट्रेलर आइल बा ना इतना गर्दाखोर बा कि 1000 करोड़ तो भैया कहीं नहीं के गई। पठान के बाप बा ई ट्रेलर जोन आइल बाटे। और खास करके ट्रेलर देखने के बाद एक के बात समझ में आवता कि फिल्म तो देखा ही के पड़ी। और यह शायद जवान के ट्रेलर भी कहल चाहता कि भैया कन्फ्यूजन तो में बहुत बा लेकिन मज़ा भी में खूब बा। शाहरुख खान के इतना रोल दिखा दिल बा कि माने आप कंफ्यूज हो जाए कि आखिर कौने रोल में बाने शाहरुख खान। कहीं टकला के रोल में बाने, कहीं आर्मी के रोल में बाने, तो कहीं हैंडसम राहुल वाला लुक बा, तो कहीं एगो बड़ जौन बिजनेसमैन वाला लुक होला वो बाटे। मतलब 5-6 तरह के लुक तो खाली ट्रेलर में दिखा दिले बा। अब भाई फिल्म में कितना हुई काहे कि तब ट्रेलर है, पिक्चर अब बाकी बा पूरा दोस्त। और एकरी नहीं एकरी अलावा अगर एक्शन सीन देखी तो पठान तेरे सामने कुछ भी नहीं के। इतना धमाकेदार एक्शन बा भैया, इतना धमाकेदार एक्शन बा कि पवन खेसारी सब भुला जी हैं। आ सालार जोन साउथ के मूवी बा प्रभास के, ओसे एकर तुलना होखे लागल बा। और यश जोन अपनी फिल्म में अपनी माँ के वादा कैल निभौले रहने, उहे वादा अब ये जो शाहरुख खान भी निभावे जा रहा बाने अपनी माँ से। लेकिन कहानी का अगर आप पूछब तो आपके फिल्म देखे जाए के पड़ी। लेकिन ये जो ट्रेलर बा वो इतना ज़रूर बताओता कि शाहरुख खान पठान की बाद अपनी सबसे व्यापक रूप में आ गई बाने। और मसालेदार मतलब एक्शन पैक से पूरा फुल पैक जवान के ट्रेलर आइल बा। जौन देखावा था कि भरपूर एक्शन तो मिलबे करी, रोमांस भी भरपूर मिली, और साउथ के जो मज़ा बा वो बॉलीवुड में मिली। काहे कि एटली जौन साउथ के डायरेक्टर बाने पहली बार हिंदी फिल्म बना रहल बाने। जौन विजय सेतुपति जेके साउथ के सबसे शानदार एक्टर मानल जाला उहे में बाने। नयनतारा जेके साउथ के सबसे बड़ हीरोइन मानल जाला उहे में बाड़ी। यानी पूरा मसाला पैक आपके मिले वाला बा। और शाहरुख के ई जौन अवतार बा न, पठान आप भूल जाए और भूल जाए शाहरुख के कई सारा फिल्म। काहे कि एजू से शाहरुख लिखियन अपनी करियर के एगो नया इतिहास। इस शाहरुख के करियर के टर्निंग पॉइंट हुई पठान। और निश्चित रूप से 1000 करोड़ तो कहीं नहीं के गई, कहीं तो हम कागज पे लिख के दे दी 2000 करोड़ भी बना सकल। और इस शाहरुख खान के करियर के सबसे बड़ फिल्म हो सकला भोजपुरी में। ये फिल्म के रिव्यू खाली और खाली भोजपुरी वाले भैया पर आप खातिर हम लेके आयल बानी। ये लिए भी काहे कि शाहरुख ये फिल्म से गदर काटे जाते हैं पर्दा पर। और यह वजह बा कि हम ये रिव्यू लेके आयल बानी। आपके ये ट्रेलर कैसन लागल कमेंट में ज़रूर बताई। और तैयारी कल एक और ब्लॉकबस्टर फिल्म देखे खातिर शाहरुख खान के, जौन फिल्म काटी गदर मचाई बवाल और खाली झमकवला से ना होला ये बता दी फिल्म। तो चलिए मिलत नहीं अगला वीडियो में। भोजपुरी वाले भैया के आपके प्यार के ज़रूरत बा। जितना ज़्यादा आप भोजपुरी पत्रकारिता के आगे बढ़ावल चाहते नहीं, ये वीडियो के शेयर करी। हम भोजपुरी में हर कहानी, हर रिव्यू, सब कुछ खाली भोजपुरी में लाइव। तो दी भोजपुरी पत्रकारिता के सलाम, भोजपुरी वाला भैया के प्रणाम। मिलब अगला वीडियो में, चलते नहीं।